भीष्म पितामह समान मोर पिता हो, माता सरस्वती समान मोर दाई दीदी बहिनी हो। आज मैं बाल मुकुंद पटेल आप मन के बीच में दीदी हो, आज ऐसे कथा सुनावत हौं, जे कथा अमर कथा हे, जेला भोलेनाथ पार्वती ला सुनाए रिहिसे, उही कथा ला आपके समक्ष एसबी कैसेट कोरबा के माध्यम से ए कथा आप मन ला सुने ला मिलत हे। लेवा सुना बहिनी हो। एक बार नारद मुनि आए, बीना बजावत हरि गुण गाए। नारायण नारायण कहते कहते कैलाश पर्वत में नारद जी आगे गा। माता पार्वती के चरण में प्रणाम करिस, माता प्रणाम हे। पार्वती कथे, बइठ बेटा नारद, कति ले आवत हव? नारद कथे, माता, भोलेनाथ के दर्शन बर आए हंव। पार्वती कथे, नारद, देख ना, भोलेनाथ तो ध्यान में मगन हे, माला जपत हे। अइसे कहिके नारद मुनि ला बइठारे हे। नारद मुनि कथे, माता, एक बात पूछंव? पार्वती कहे, पूछ ना बेटा। नारद कथे, माता, भोलेनाथ ह मुड़े मुड़ के माला पहिरे हे, एकर भेद कभू पूछे हस माता? भोलेनाथ एकर भेद तोला कभू नइ बताए होही। एक बार पूछ के देखबे माता, कहिस। नारद जी अंतर ध्यान होगे। पार्वती माता मने मन में गुने लगिस। अमर कथा ला मोला सुना दे, चोला ह अमर हो जाही हो। अमर कथा ला मोला सुना दे, चोला ह अमर हो जाही हो। चोला ह अमर हो जाही भोला, चोला ह अमर हो जाही हो। चोला ह अमर हो जाही भोला, चोला ह अमर हो जाही हो। अमर कथा ला मोला सुना दे, चोला ह अमर हो जाही हो। अमर कथा ला मोला सुना दे, चोला ह अमर हो जाही हो। साते भांवर के तुंहर बरे बिहाता, अमर कथा ला जोड़ी मोला बतावा। जनम मरण के भेद भाव ला मिटावा, तुंहर सही मोला अमर बनावा, तुंहर सही मोला अमर बनावा। जब भोले बाबा ध्यान ले जागे हे गा, तो माता पार्वती मुंह ला फुलोय बइठे। भोलेनाथ कथे, देवी, आज का होगे, काबर रिसाय हस? पार्वती कथे, जानत हंव, जानत हंव महाराज, मैं तुंहर आधा अंग के नारी अंव, लेकिन आज तक मोला नइ बताया। भोलेनाथ कथे, काला नइ बताय हंव देवी? हे जोड़ी, ये मुड़ी के माला पहिरे हव, काकर मुड़ी के माला ए? आज बताय ला पड़ही तुमन ला, मैं सुन के रइहंव। भोलेनाथ कथे, देवी, एला तोला कोन बता दिस? हे नाथ, कोनो बताय, ये मुड़ी के माला काकर मुड़ी ए? भोलेनाथ कहिस, देवी, सुन किहिस, आज मैं तोला बतावत हंव, ये जतका मुड़ी के माला पहिरे हंव, जे बार तोर जनम होथे अउ मृत्यु होथे, मरे के बाद ये मुड़ी के माला ला, तोर सिर के माला ला मैं पहिरथंव देवी। हे पार्वती, अब तो सुन डरे ना। पार्वती कथे, मैं कई बार मर गेंव, कई बार जनम ले डरेंव, तैं अमर हस जोड़ी, एकर कारण का ए? भोलेनाथ कहिस, देवी, ये अमर कथा के प्रभाव ए। पार्वती कथे, महूं ला अमर कथा सुना देता जोड़ी, तुंहर नारी अंव हो, महूं ला अमर कर देता। नारी मन बड़ा जिद्दी होथे गा, अपन बात ला पूरा करवा लेथे। भोलेनाथ कहे, देवी, तैं तो मोर अर्धांगिनी नारी अस, आ बइठ, तोला एक कथा ला सुनावत हंव। अइसे कहिके भोलेनाथ हा वो पर्वत के गुफा म डमरू ल बजाइस गा। डमरू जतका दुरिहा ले बाजिस भोलेनाथ के, ओतका दुरिहा के जीव जंतु मन उड़ा गे, कोई जीव जंतु नइये। अउ भोलेनाथ हा माता पार्वती ला ये अमर कथा सुनाए बर तैयारी करत हे भैया। तुहर महिमा हे अगम अपार, चोला ह अमर हो जाही हो। तुहर महिमा हे अगम अपार, चोला ह अमर हो जाही हो। डम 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 भोला डमरू बजावय, सब जीव जंतु ला तुरंत भगावय। अमर कथा ला भोला माता ला सुनावय, सुनत सुनत माता ला निंदिया ह आवय, सुतत सुतत माता ला निंदिया ह आवय। भोलेनाथ कहिस, हे देवी, ये कथा ला सावधान होके सुनबे। हव जोड़ी, लेवा सुनावा कहिस। भोलेनाथ हा ये कथा ला सुनाए लगिस गा, अमर कथा ला। पार्वती हा हव हव कहिके सुनत रहय। सुनत सुनत, वो तो माया हे दादा, पार्वती मैया के आँखी ह मुंदा गे गा अउ नींद ह पर गे ओकर। ओतके बेर भोलेनाथ एक कथा के वर्णन करते करते जावत रहय। एक सुआ के अंडा रहय दादा, वो घोला गे रहय, लेकिन अमर कथा के प्रताप मा वो घोलहा अंडा मा जीव भरा गे गा। अतका प्रतापी कथा हे दादा। अमर कथा ला मोला सुना दे, काया ला अमर कर दे बाबू। अमर कथा ला मोला सुना दे, चोला ह अमर हो जाही हो। घोलहा अंडा मा अउ जीव परी जावय, कथा ल सुन के अमर पद पावय। त्रिशूल ला लेके भोला सुआ ला कुदावय, भागत सुआ व्यास आश्रम मा आवय, भागत सुआ व्यास आश्रम मा आवय। भोलेनाथ ला पता नइ चलिस भैया, पार्वती कथा ला सुनत हे कहय। पार्वती हुंकारू नइ देवत रहय, ओकर तो नींद ह पड़ गे रहय गा। वो घोलहा अंडा हा जीव पर गे रहय। उही हा हव हव अइसे हुंकारू भरत रहय। कथा सुनते सुनते वो जीव परिस अंडा में, सुआ हा उड़े लगिस दादा। भोलेनाथ देखथे, त्रिशूल ला लेके भगवान दौड़े लगिस। वो सुआ भागते भागते व्याकुल होके भागे लगिस। पाछू पाछू भोलेनाथ महाराज दौड़े लगिस अउ भागते भागते व्यास मुनि के आश्रम मा वो सुआ पहुंच गे गा। अमर कथा ला मोला सुना दे, काया ह अमर हो जाही हो। अमर कथा ला मोला सुना दे, चोला ह अमर हो जाही हो। व्यास के नारी बइठे बइठे जमहावय, मुंह म घुसर गे सुआ गरभ म लुकावय। व्यास के नारी शिव ला बिनती मनावय, शिव के त्रिशूल उठ के चले जावय, शिव के त्रिशूल लहुट के चले जावे। भैया, व्यास आश्रम मा व्यास मुनि के नारी बइठे हे, बइठे बइठे बाल ला संवारत रहय। ओतके बेर ओला जम्हाई आगे गा, जम्हाय लगिस भैया। ओतके बेर ओ सुआ ह व्यास मुनि के नारी के मुख म घुस गे, गर्भ में चले गए अउ गर्भ में जा करके ओ सुआ बास कर लिस गा। एती भोलेनाथ के डमरू त्रिशूल हा वही करा ले वापस हो गे भैया। व्यास के नारी मने मन में ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय के जाप करत हे, विनती करत हे। अउ व्यास मुनि के नारी गर्भवती हो गे भैया। कुछ दिन बाद में महावेद के ज्ञाता, छयों शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, चार वेद के ज्ञाता सुखदेव मुनि के जनम होइस भैया। महाज्ञानी मुनि के तीनों लोक में जय जयकार होइस। बोल सुखदेव मुनि महाराज की जय। जेकर महिमा हे अगम अपार, काया ह बइरी तर जाही हो। जेकर महिमा हे अगम अपार, काया ह बइरी तर जाही हो। चोला ला अमर कर देवा भोला, चोला ला अमर कर देवा हो। चोला ला अमर कर देवा भोला, चोला ला अमर कर देवा हो। अमर कथा ला मोला सुना दे, काया ला अमर कर देवा हो। अमर कथा ला मोला सुना दे, काया ला अमर कर देवा हो। काया ला अमर कर देवा हो, काया ला अमर कर देवा हो, काया ला अमर कर देवा हो, काया ला अमर कर देवा हो। C Log Digital Recording Studio, Korba. Contact number 9907119215.